करत। हमरा और घर वाली है, रुआ हमसे गुस्साइल काहे रहेनी? अरे तू घर वाली हो, तारा टेंशन में दिन रात नींद नहीं आवत। तू खाली नाम के घर वाली बाड़ू, लेकिन तू तो धन कोई और का हो गई बाड़ू। तो बोली रुआ मन में ये सब का चलता? चलत का बा, जब होठलाली लिपस्टिक लगा के जाता ना, वो होठलाली लिपस्टिक हम ना कोई और चाटता। देखिए ऐसे मत बोली। काहे ना बोली, हम तो बोलबे करब, बार बार बोले। सुना है नाम के तू बारिश खाली मोर घर वाली रे, नाम के तू बारिश खाली मोर घर वाली रे, दूसरे के चाटता तोहार होठलारी रे, दूसर के चाटता तोहार होठलाली रे। जब नौकरी ना भइल रहे तो राउर माई बाबूजी रोज ताना दे कि पढ़ल लिखल होते हुए भी नौकरी नहीं मिलत, और अब जब नौकरी हो गइल बा तो रुआ लोग जिए नहीं दे। अरे नौकरी हो गइल बा तो तारा का नौकरी करे खातिर भेजल जाता, का पूरा स्कूल बिगाड़ दे खातिर भेजल जाता। देखिए जबान संभाल के बोली, न तो हमरा से खराब केहू ना हुई। जब से नौकरी मिलल बाटे गइलिस तू तो खूल रे, हाला जरूर भइल बा बिगड़ गइल स्कूल रे, अखिया के काजर पोताइल काली काली रे, अखिया के काजर पोताइल काली काली रे, दूसरे के चाटताड़े तोहार होठलाली रे, दूसरे के चाटताटे तोर होठलाली रे। देखी हमरा सिंगार वगैरह के कोनो ताना मत मारी। सूरत बा तो सिंगार तो करबे करब, लिपस्टिक लगाइबे करब, रउआ उसे का दिक्कत बा? देखो इतना उर्दू फारसी मत कर, ई मत समझ कि एगो तू ही पढ़ल लिखल बाड़ू। तो रउआ पढ़ले लिखले बानी तो आज तक ले नौकरी काहे ना भई? जबान संभाल के बोलना था, जबान खींच ले। अरे मेहरारू लोग के इतना छूट मिल गइल बा कि दस्खत तो करे के आवते नहीं खे, नौकरी फटाक से मिल जाता है। दिक्कत तो हमनी के बा, कंपटीशन का परीक्षा दो, इंटरव्यू दो, तेरे को ताम झाम रहता नौकरी कहाँ से। ओकरा बाद जब सब कुछ पास कर तो आ जाता मैटर पैसा के। तो बताओ पैसा कहाँ से ले आई? तारा में तो 50,000 लगा के तारा का नौकरी दिवाई। तो हम ही कहनी हमरा में पैसा लगावे के। ओठ लाल लाल करके जालिस फटाफट रे, आवेलिस जब घर पर उतर रहे साफा चट रे, ब्यूटी बना के रोजा ड्यूटी पर जालिस रे, ब्यूटी बना के रोजा ड्यूटी पर जालिस रे, दूसरे के चाटताड़े तोर होठलाली रे, दूसरे के चाटताड़े तोर होठलाली रे। देखी रुआ केहू के नाम लेके हमके बदनाम मत करी। अजय जी, आर्यन जी, सागर मन्ना जी, बाबू भाई, इस सब लोग के साथ हम स्कूल में पढ़ाई ले तो हम बात ना कर सकीले। रे तो बात एगो लिमिट में कइल जाला, का भर रात भुन भुनाते रहल जाला। अरे हम स्कूल के बारे में बात करेनी, रुआ का दिक्कत बा? रे तो स्कूल के बात स्कूल में समाप्त ना होला के घर में आके बतियावली। हाँ ना होला समाप्त। बोली का बोले के बा? है दे ढेर फटर फटर मत ना बोला, ना तो सब बुखार झाड़ दे। अच्छा तो देखा तारी रुआ का कर लेता। आज है आशिक जी से देहू भइल बाड़े से रे, रोजे छुट्टी भइले पर भी आवत बारिश लेट रे, सागर जी के संगे मजा लूटताड़े खाली रे, अरे अनमन्ना संगे मजा लूटताड़े खाली रे, बाबू भाई चाटता तोहार होठलाली रे, रमेश रोज चाटता तोहार होठलाली रे।